असलामलेकुम इंडस एडवेंचर संगत आऊं आहियां तव्हांजो पंहिंजो अयाज़ अली लॻारी अचो त सियारे जे मौसम में तव्हांखे पाकिस्तानी आज़ाद कश्मीर जो थोरो दीदार करायूं पाकिस्तानी आज़ाद कश्मीर जो ई उहो इलाइक़ो आहे जेको राबलाकोट जे भरिसां आहे असां हाणे वञी रहिया आहियूं तोली पीर जबल जी चोटी ते तौली पीर जो नालो तव्हां ॿुधो हूंदो तमामु मशहूरु पर सियारे में हिते तमामु घटि माण्हू वेंदा छो त हिकु त हे रस्तो तमामु बर्फ बर्फ़ सां ढकिजी वेंदो

ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिते असां डिसंबर ॿ हज़ार उणिवीह में वियासीं ऐं हिते जेको गर्मी जो दर्जो हुयो, हुयो काटू नओ यानी माइनस नाइन ऐं उन सां तेज़ हवा तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त हिते केतिरी थधि हूंदी हाणे तव्हां ॾिसिजो त हा हाणे तव्हां था मुंहिंजो नंढो पुटु साहिल हिते बर्फ़ ते खेॾे रहियो आहे ऐं सर्दी खां बचाव जा सभु पातल ऐं हिते तेज़ हवा घुली रही आहे ईअं सम्झो हवा जो, जो तूफ़ान हुयो असां बीह बि न पइ सघियासीं वेही बि न पइ सघियासीं असांखे उॾाए पई वई हवा अहिड़ी थधि में ऐं तेज़ हवा हुजे त उहा माण्हू खे बीमार करे वठंदी आहे ॿी ॻाल्हि जो ध्यानु रखिणो हूंदो आहे उते जे मक़ामी माण्हुनि खां इहो पुछा करिणी हूंदी आहे त मौसमु सही आहे या न जेकॾहिं बर्फबारी या मींहुं या बरसाति पइजी वियो त तव्हांखे तव्हां सां जेका जीप या गाॾी हूंदी उन में लिकण खां सवाइ ॿियो कुझु बि न मिलंदो ऐं हीअ आहे साॻी तोली पीर जो गर्मियुनि जो नज़ारो तव्हां ॾिसी सघो था जिते मुंहिंजो ॿार खेॾे रहियो ही उहा साॻी जॻह आहे ऐं हाणे ही गर्मियुनि में आहिनि गर्मियुनि जी मौसम आहे ऐं गर्मियुनि में हिते तमामु घणा माण्हू घुमणु वेंदा आहिनि वरी महिरबानी